होरमा कुँड़ुख़ारिन दौड़े जोहार। कुँड़ुख़ एजुकेशन चैनल गही लूर कोट्ठा नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। नाम इन्ना बुजुर नखरना पहेली पढ़ओत। दगे देरी मल नन्ते हुए स्टार्ट नन्दन। उज्जना बेरी नामे केच्चका खोखा ढेर नामे, एन्दरा तली? तो ईद निमा गे अख़दर नीम होले तेंगके, ईद बाँस हकी। दूसरा नंबर, ख़ेख़ेल नू एका अल्लो गही पल्ल कोहाँ? ईद ईमा हकी। मेच्छा पेल्लो कुक्क तुरु धनवई। ईद एन्दरा तली? ईद होरमर गही चाली दूरा नू रात रई। ईद केड़ा तली। मूखी पहें अम्म मल उनी। ईद एन्दरा तली? ईद भी ईमा तली। पाँचवा नंबर, ओन्टे कुक्कोस लओ बेरी भइर कछनखरदस। ईद एन्दरा तली? ईद नम्है समाज नू भी रात रई और इदी गही आवाजन मेनुम नाम एकजुट ओक्कदत कदत, एकजुट मन्दत कदत। ईद नगड़ा हकी। पंडरू बैराखी साल भइर नू उरखी सरहुल का बैराखी। ईद एन्दरा तली? ईद झंडा तली। हाथी गही कुल नू मैना चेरे बेरे। ईद एन्दरा तली? ईद एड़पा तली। अम्म सिम्बी। ईद एन्दरा तली? ईद इंजो हकी। आगे दही उक्कन, खोखा नू दुधी बीनकन। ईद एन्दरा तली? ईद होरमा कुँड़ुख़र गे एड़पा नू रात रई। परब त्योहार नू नम्है देवता पितर गे इदिन नाम चीदत। ईद झरा तली। 10वाँ नंबर, ओन्टे झिटकी राजी राजी कुद्दी। ईद एन्दरा तली? इदिन गा नमा गे होरमत गे अख़ना चाहिए, काहे कि इदी खतरनुम नाम राजी रसआ कादत, कोड़ा राजी कादत। एंग्है कोशिश रओ कि इदिन नीम अख़ोर होते और अख़दर होले कमेंट नू जवाब चिके, निम्है कमेंट गही असरा ननोन। दव उल्ला।